साहिबा आए घर काहे ना, ऐसे तो सताए ना, देखूं तुझको चैन आता है। साहिबा नींदे वींदे आए ना, रातें काटी जाए ना, तेरा ही ख्याल दिन रहन आता है। साहिबा समंदर मेरी आंखों में रह गए, हम आते आते जाना तेरी यादों में रह गए। ये पल की गवाही है, हम रातों में रह गए, जो वादे किए सारे बस बातों में रह गए। बातों बातों में ही, ख्वाबों ख्वाबों में ही मेरे करीब है तू। तेरी तलब मुझको तेरी तलब जाना हो तो कभी रूबरू। शोर शराबा जो सीने में है मेरे, कैसे बयां मैं करूं। हाल जो मेरा है मैं किसको बताऊं। মসুর ডাল, মুগের ডাল, সরষের তেল, সাদা তেল আর চাল, আর এই যে পেঁয়াজ আছে আর ব্যাগে আলু বাবা, আর এই যে আদা। কিন্তু পুরো দোকান খুলে ফেলেছে গো। এরকম করলে তো আমরা ফেল হয়ে যাবো গো। এত বাজার করলে আমরা এসব, শোনো, এইসব কর্তাদের মাথা খারাপ হয়ে যাবে। এত বাজার করা, এত দোকান করা দেখে গিন্নিদের হাতে টাকা দেয়া মানে সব শেষ। যাক, যা করেছো করেছো, ভালোই করেছো। আর এই বিস্কুট আছে। বিস্কুট আছে? হ্যাঁ। বাহ, ঠিক আছে, চলো। আগের হপ্তাহ তোমার নয়, এবার আমি নিজে করব, ঠিক আছে?